जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हरे करू भात के दिन, अउ आज हमन बनाबो सात प्रकार के रोटी। हमर मन के पहली तीजा हरे, अउ मोर अउ ए वाला बहिनी के दोनों झन के एक दिखा, कैसे दोनों झन के एक साथ होए शादी हे, दोनों झन के पहली तीजा उपास हरे, अउ उकर मन के तो ओमन पुराना हो गए हे अभी ना। हमू मन के पहली उपास हरे, त हमर जात में सात प्रकार के रोटी बनाथे, अउ तीजा रहिथे, ओमे पर्री में धर के जाथे रोटी मन ला, सात प्रकार के बनाथे ते वाला रोटी ला। संगवारी हो, आप मन ला मिलाथों मोर माँ से, ओह बोलत रहिस कि ये साल तीजा उपास नहीं रहा करके, तो ओला पूछथन, रबे कि नहीं माँ? हाँ। ते त नहीं रहा कहत रहिस त। रहूं। रबे? नहा रहे दिखा। नी रांधो, भात रांधत हो रे, भात। एती देख ना। भात रांधत हो, साग रांधत हो, तुमन खाओ। नाश्ता पानी होगे? आज भरो खा ले कुदेल कुदेल। संगवारी हो, तीजा एक झन मोर बहिनी बचे हे, जे आ जाही, अउ वो ह 11-12 बजे ले आ जाही, त आप मन ला ब्लॉग में देखे बर मिलही। ओमन चार बहिनी हन संगवारी हो, आप मन ला मिलाहूँ मोर चारों बहिनी मन से। अउ ओमन तो शर्माथे संगवारी हो वीडियो में आए बर, देख सकथो दे। तो चलो आप मन ला बने रहो कंटिन्यू वीडियो में, फिर बाद में मिलाथन आप मन ला। अउ आज बनाबो संगवारी हो सात प्रकार के रोटी, त आप मन ला दिखाऊँ कौन कौन सी रोटी बनाबो ओला। तो संगवारी हो अभी हो गए हो नहा के रेडी, अब अभी करत हो मैं यहाँ नाश्ता, ये दे फरा रोटी अउ भिंडी सब्जी हे, वही चेज भाजी हे संगवारी हो। तो अभी हमन नहा खा के रेडी होबो, ओकर बाद बनाबो, सीधा तैयारी करबो। अभी हो गए शुरू रोटी बनाए के। अब एकर बनही ठेठरी, अउ एकर बनही, का का बनही? बिड़िया, कटवा, कुसली। का का एक घाव बता। बिड़िया, कटवा, करेला। करेला। करेला नहीं बने? करेला देख ना माँ। करेला भवानी। अब एकर का बनही? खुरमी। खुरमी। अउ वो रसगुल्ला बनही एकर। ओ अभी फल्ली दाना ल कुचरत हे, मैं कुछ नहीं करत हूँ, ये मन बाकी काम करत हे। खड़े हो कहीं अइरसा रोटी ये दे। अभी तेल गरम करत हे संगवारी हो, गुंगुआ लाओ का गरम हो गए। संगवारी हो तेल हो गए गरम ये दे, अब एमन में डालबो, ओकर बाद सानबो। करे में डालो मायला। और डालो, डाल। ये कटवा हरे। डालना हो। ले, अब एमे डाल, कतका कन अउ? वतना कन अउ। ले डाल। उमे ज्यादा रही हूँ। ओकरे में भका भक, भका भक, भका। अउ अपन ह जात हे, लाल दुनिया भर ले तेनी का काजल बर तो अब्बड़ अकन रोटी ला रहे नया, कहाँ ले? बनाए झन, बनाए नहीं। सबो बनत दादा, एक जगह पर रहा, सबो रख दे। खेखर्री ह कटवा रोटी बनावत, खेखर्री ह। अउ कौन झन का फोटो खिंचा के वीडियो बनाते? एक झन ह धान कूटत हे। हो, फाइनली बन गए हमर ठेठरी। अउ ये मन हरे कटवा, जेला मैं बनाए हूँ। ये दे, अभी करेला मन बाकी हे अभी बने बर, एमन बन गए, अब एमन सेकही बस। हो, हमर रोटी सेकाए के शुरू हो गए, बुआ रांधत हवे माँ ह। अउ बस खाली पीली बैठे हे, कुछ काम नहीं हे एकर। मोर काम खतम हो गए। सेकावत हे। बन गए बुआ ऐसे? हाँ, भेज खाए बर। ये हरे हमर बुआ। ये ठेठरी पूरा बन के ठेठरी हे। हाँ। ऐसा बस बचे। ऐसा बाटे हे, अभी तो हाँ खुरमी बाटे, सब बाटे। का है रे? कुरमी रोटी। हमर कुरमी रोटी देख सकते हो संगवारी हो, दे। अभी के प्रकार के बन गए? तीन प्रकार के बन गए ना? दो प्रकार के। हाँ, ये दे, अब एकर सन में। अभी सब बाटे हे। वह देव बाचे हे। तोरे हे बाचे हे। अब एती दिखात हन का का बनात हे लइका मन ह तेला। अतना कन, अतना दिन में अतना कन बनाया हूँ फटाफट। बिड़िया ला। ए हे रे, चेंज भाजी। अरे हो, फाइनली हमार रोटी बन गए तीजा के, जो सास जात के बनाना रहिस ना, वो रोटी ह बन गए। अउ वो रोटी ला ना फरहर के दिन लेगथे, हमार ससुराल में लेगही, परी म पकड़ के लेगथे संगवारी हो, सात जात के रहिथे। अउ चलो आप मन ला दिखाथन कौन कौन से संगवारी हो, ऐसे रोटी ये दे, ये वाला बनाए हे, एक प्रकार के होगे। अउ ए हरे कुर्मी रोटी, अउ ए हरे ठेठरी रोटी, अउ ए हरे कुसली, अउ ए वाला हरे कटवा रोटी, अउ एमे हे करेला हे, अउ बिड़िया हे। अउ होगे संगवारी हो सात प्रकार के। अउ चलो आप मन ला मिलाथन, जेमन रोटी बनाए में इतना सहयोग करे हे, सुबह 10 बजे से शुरू रहिस हे। ये दे, देखा, करू भात खाबे नहीं बेटा? करू भात खाबे नहीं? अउ उपास रहिबे त नहीं रहा? उपास नहीं रहा तो तोला नहीं देन ता। हाँ? ए टेकन, आ तो नहीं रहत ना। उपास ही थे तो नानी कपड़ा लेथिस। एती आ। मम्मी मोर बहन बेटा हे संगवारी, ओकर बर्थडे रहिस ना बेटा, तो बर्थडे रहिस ना बेटा, तो के? ते उपास रहिबे ना बेटा? करू भात खाबे? करेला नहीं खास? तो करू भात खा। संगवारी हो, हमन खात हन करू करेला, दाल भात अउ करेला सब्जी, वहू मन खात हे दे।